कलानी राधिका मां टे चढ़ियल पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू गलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु पोयम चवण वारी आहियां, हुनजो नालो आहे हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, साना गजी हुई नानी, साना गजी हुई नानी, सानी गजी हुई ॾाॾी, सा कुत्ते जी हुई काकी, सा कुत्ते जी हुई काकी, सा चीते जी हुई चाची, सा चीते जी हुई चाची, सा बौरे जी हुई भेण, सा बौरे जी हुई भेण, ऐसे हे जी हुई सेण, ऐसे हे जी हुई सेण, सा पोपड़ जी हुई पुफी, सा पोपड़ जी हुई पुफी, सा मां कोड़े जी हुई मासी, सा मां कोड़े जी हुई मासी, सा हुई सेठ जी ससु, सा हुई सेठ जी ससु, जंहिंते हले न कंहिंजो बसि, जंहिंते हले न कंहिंजो बसि, हिकु राणी हुई सयाणी, हिकु राणी हुई सयाणी, जंहिंजी हुई बानी, जंहिंजी हुई बानी, अहिड़ी हुई बानी, अहिड़ी हुई बानी, अहिड़ी हुई बानी, अहिड़ी हुई बानी। थैंक यू।